किम्मे ना दिखता मन्ने तो दूर दूर तक। अर परवीन धोरै फोन करया, वो न्यू कह था भाभी 2 मिनट में पहुंचण आले हां। तो दूल्हा की गाड़ी तै पहले तो सामान की गाड़ी आ जाणी चाहिए थी, पर मन्ने तो इसा किम्मे ना दिखता। सिमरन, आइए एक बार बाहर। समझ में कोनी आ रहा। क्या होया? हाय, देख, परवीन धोरै मन्ने फोन करया था कि भाई कितनी बार में पहुंचेंगे, अभी ने भी तैयारी करनी है। परवीन न्यू बोल्या भाभी गाल में आ लिए, 2 मिनट में पहुंचे, सामान की गाड़ी अब तक आई ना है। बेबे, सामान की गाड़ी कित तै आवैगी? अर जब रिश्ता होया, जब उन अगले नै कह ना दी थी कि भाई म्हारे पै लेण देण नै किमे सै कोना। तो लेण देण का मतलब होया करै भाई दहेज कोन देवां हम, लगन टिक्का में रपिये टके दिया करै, टूम ठेकरी वे कोन द्यां, सामान सौदा तो देंगे अगले, ना तो न्यू के माँ जीण देगी। बेबे, सामान सौदे नै तो तू छोड़, अगले नै बरात ए पूरी ना बुलाई, आपां भी घरां ए छोड़ राखी है। या बात तो तू ठीक कह है। और वो भी सामान अगले दे रहे हैं, कोन दे रहे, के के वाले आवेगी, इन बातां का माँ नै तो बेरा होगा। बेरा तो होएगा। अर के पता अगली गैल ल्याती हो, आजकल तन्नै पता गैल ल्यावै हैं। ठीक है, जब बे माँ इतनी राजी हुई डोलै है, जै किमे ना ल्यावै ना, तो मुंह बण्या रहे माँ का भी। और के, ना या कित जीण देवै अर। आई ना आई बे, कई बार होगी मन्ने तो बाट देखती नै। हाय न्यू कह थे, सुथरी बहुत है, फोटो में तो सुथरी लागै थी बेबे। फोटो में तो सुथरी लागै थी, अर आपां जावां अर देखां अर किसी लागै। माँ देख उड़ै गाल में खड़ी है, बाट तो न्यू देख रही है, जो ट्रक भर के ल्याओगी। चल कोई ना, आ जाएंगे। और के, आजा, थाली थोड़ी तैयार कर लिया। आजा भाई। आजा माँ। ले आए ना माँ। खोल लो। बाहर लाओ बहू नै। आजा बेटी। बेटी ले वा गोद दे दे। कौन सी गोद माँ जी? इसमें होगी बैग में। ले मैं टोह दूं, ले मन्ने देख दे। हाँ, टोह बेटा। घरां जाके ले लिए माँ, अड़ै गाल में लेगी बे। लुगाई का काम है, वो करण दे उन्हें। ओए, तेरी के घर में भी हो जाएंगे, फिर अड़ै भूंडा लाग गाल के माँ। इतने साल भी ना होए अपणे ब्याह नै जो सब किमे भूल गए। वो गाड़ी में उतरण तै पहले दिया करै सासू तै। ठीक है, ले लो तुम। इसमें तो किमे भी कोन्या माँ। कोई और थैली बैग किमे दिया है तेरी माँ नै? ना। कुछ भी ना दिया? ना। एक गोद तो दिया करै। बता। कोई बात नहीं माँ, एक बार तार ले, घर चाल के देख लेंगे। हाँ, ये शुरू में ही सूंड उल्टे होण लाग गए तो पीछे देखना कोई थैली थाली धरी हो। परवीन देखन तू। किमे कोन्या भाभी, एक डिग्गी में इसकी सूटकेस धरी है। अम्बे। इसके वही लत्ते गाभे होंगे। सूटकेस में तो कौन गोद धरै था? ले पर्स पकड़। कोई ना माँ, तार ले, क्यों गली आले भी देखैं। तार ले तू। माँ, तार तू तार। आराम से। फटका भी कोई ना थारा तो, के कर राख्या था हमने यो? गेर आए होंगे। पल्ला पकड़ इसका। यो फटका उसमें है। आगै नै हो ल्यो। उसमें धरण का होया करै के वो? तो माँ वो तौलिया गेर दिया था गले में, जवारी के टाइम पे धर दिया था मन्ने तो। आगै नै हो। आ जाओ। थोड़ा सा मुंह ढक दे माँ, सुथरा ना लागै। चल। अरे मुंह तो ढकवा दे मुंह का। मुंह तो देखे देख लिया हमने। कोई बात ना काकी, आ जाओ घर नै। ऊपर चुनड़ी भी ना ले रही। माँ, मैं जब भी कहूँ थी, एक लुगाई तो जाओ स्याणी गैल बरात में। गई क्यों ना तो? ले, गई क्यों ना, धक्के तै चली जाऊं। माँ, कुकर खिलाणा बता तो दो। बेटी, सात बै न्यू करके ना रै, न्यू छोड़ देंगे, आप टोह लेंगे गुट्ठी। अच्छा। सातवीं बै जिसनै पागी ना, वो जीतेगा। माँ, थारे घर में लुगाइयां की तो चालणी कोना, चालणी माणसां की, चाहे राखी सातू बै जीत जाओ। कोई बात ना बेटी। लो। तू खेलै टिंड खाणी की कांगणा। ऊपर तक गिरा है, मैं ले। हट। सब मांगणा तू। भेड़ चराया कर दिया। अरे, अरे, अरे। लत्ता खराब करोगे। कोई गोल्ड मेडल जीत लिया। हाँ। धोती और खराब कर दी। एक बार तो जीत गया, के पाछा हार जा। बेटी, तू खिला ले, मैं इतना डाला तरवा लूं जाके। ले, मैं जाऊं सूं। ठीक सै। पकड़ गई ताला तो। अरे वाह, करा दी बेइज्जती। बेइज्जती। अच्छा, बेइज्जती क्यों थी? इससे का राज चल रहा मेरे घर में। के बात? न्यारा घर बसा होगा मेरे घर में। देख ले। म्हारा ना चालण दिया कदे। तेरा बतेरा चाल लिया। बेशरम। ले, करा दिया। कितनी बार हो लिया, मेरे तो दिमाग तै लिकड़ जाएगा, मैं तो इसी में मेरा दिमाग। यो सै मिठाई का डिब्बा, ले डाला। माँ, यो क्या करा थमने? ठीक करया मन्ने, जो करना चाहिए। फिर न्यू कौन गेरया करे माँ? कौन गेरया करे? यो डाला सै के? माँ, यो उधर दिया होगा गाड़ी में, डाला पीछे डिग्गी में धरया होगा, देख्या कोनी होगा थमने? आंधी हूँ मैं, दिखदा कोनी मन्ने, चश्मे लाग रहे होंगे, आंख तो ना फूट रही। राखी, कोई टोकणी, कोई कार्टून मिठाई का बड़ा धरया था तेरे घर क्यां गाड़ी में? कोई बात ना माँ, तू इस बात की राम कहानी क्यों बनावे है? अपने मिठाई घणी धरी है, उसमें तो बांट देंगे। क्यों बतानी है किसे तै डाला में के आया है के ना? इब तो अपने घर की ये बात है। धर दे, और ये डाला, मन्ने सलाह ना देवे घणी। ऐसा सलाह देण आली है, मिठाई म्हारा घर ना पड़ी, म्हारा घर तो बेरा ना के के पड़या है। फिर? फिर भाभी, कम तै कम इसके घर के न्यू तो देखना चाहिए था ना, तो इसका इसकी गोद दी और ना यो डाला बांध्या। पर ऐसा कोई मर रहा सै म्हारे? माँ, इतनी उल्टी क्यों बोलण लाग रही है? ठीक बोलूं हूँ। उसकी भाभी एकली थी, सब किमे करण आली, कोनी ध्यान रहा होगा, इतना कोनी ज्ञान होगा उसने। सारी बातां का बेरा है, और बड़ी बेटी ब्याह दी जब, तूने बेरा कोनी। माँ, उसके सिर पे सासू कोन्या। तो चाची ताई तो है भाभी, उन्हें तो देखना चाहिए था कम तै कम। चाची ताई कोई किसे की ना होती परवीन, वे तो बाट देख्या करे कद ब्याह खराब होवे। ठीक है माँ सिमरन, और फिर एक बात बताओ, अपने घर में सारे काम सुथरी ढाल निपट गए, क्यों आज आखिरी दिन बिना मतलब सबका दिमाग खराब करो हो? आगे के रीति रिवाज पूरे करण दो। हाँ, कोई ना। रीति रिवाज मैं करवाऊंगी। माँ! बोले भीतर ने, पहले मेरे भाग फूट गए थे, वो गोद ना मिली मन्ने झोले में। माँ तू चल राखी भीतर। आजा भीतर नहीं भाई। आंधी है, सो गए भगवान, घंटा 2 घंटे थोड़े भी सोए होगे। हाँ। उठो। डट जा ना। के डट जा, खड़े हो, बात करनी है मन्ने। अरे बात करनी तो ना बड़ी यार, बाहर तमाशे होण लाग रहे हैं, थारी नींद पूरी कोनी हो रही। पूरी रात का जाग रहे हैं यार, डट जा थोड़ी देर, सो ले। खड़े हो लियो एक बार। वो माँ ने के ड्रामे तार राखे, देख लियो। अरे रोज का काम माँ का तो सुन दे। अरे ब्याह का घर है थारा, शर्म है कोनी थोड़ी बहुत? वो बहू ने घर तै काढण हो रही है। ये हो गया, इसी की बिजली पड़ गई। तो थारी की नींद पूरी हो दोनों बाबू बेटे की, ना बाबू दिखता कित सै। क्या बाबू? म्हारा बस की कोन्या। पूरी रात सोई तू ठीक सै, बकवास करे। ना, और पीछे तो रखी मैं काम में ना था, सोई हूँ मैं तै। पूरी रात। वो माँ ने समझा लो जाके। वा तार रही उड़े रानी घाण करण लाग रही। के बात होगी? बात क्या होती? वा गोद कोन दी होगी उसकी भाभी ने। तो वा पर्स में किमे ले ना रही थी। गाड़ी में तै उतरण तै पहले भी गोद ना दी, वो डाला भी ना धरा, फिर उनके घर क्या मिठाई का डब्बा धर रखा है एक, वो ही लेके सीधा थाल में मारया। उड़े कांगणा खेलने थे, उड़े फेंक दी थाल ठा के। के तरीका है यो? शर्म ना आती माँ ने थोड़ी बहुत भी? अब बिरानी जाई उस पर के बीत रही होगी, के सोच रही होगी वो? तू कह ना सका थी, मेरे तो समझाने लग रही। के बात? थारी माँ 12 सींगी है, सुन लोगे मेरा मुंह तक ही में। मानना है किसे की? तो माँ ते सुना के आवन, मेरे ते क्यों सुनाओ? के सुनाऊं माँ ते? नुमा ये के काम सै तेरे? के हम बोले कोन्या, चुप थोड़ी खड़े थे, बोले तो सां ए। के कहना चाहो, के करूं? कहना यो चाहूं, जब तो माँ ओड़ बड़ी जीभ गेरे थी रिश्ता करया जब तो, ठौड़ ठिकाने की इज्जत आले घर की छोरी मिलगी, तो माँ ने ट्रक भरे दिखे इस सामान के। आ रहे थे, के आए थे, मान ले घंटा 2 घंटा सोवांगे। ये घर की कलेश जमा दिमाग खराब कर रखा है। देखो ना, किमे भी सुण ना करण दिए बेचारी के माँ ने, न्यू थोड़ी होया करे यार। कड़ा है माँ? मन्ने के बेरा कड़ा है, बाहर होगी। बुलाए बर माँ ने। अच्छा, आड़े भेजूं ही माँ ने भी। खड़े हो लियो तले ने। नींद खराब करेगी तो। राखी, रोवे ना बेबी। देख, तने देख के म्हारा भी जी दुखी होवे है। सिमरन, मेरा माँ भी ना है। मैंने नू सोची थी कि इस परिवार में आके मन्ने माँ का प्यार मिलेगा, पूरे परिवार में बढ़िया ढाला रहूंगी। पर माँ भी क्यूकर बोले थी। राखी, देख, हमने नू नहीं बेरा, माँ ने एकदम तै के हो गया था माँ के। पर एक बात बताऊं, देखिए, सुण का सुण उल्टे हो जा ना, तो वा भी माँ है, उसकी भी आत्मा पकड़ी जा। वा भी नू सोचे, छोरा का ब्याह था, सब किमे उल्टा सीधा होण लाग रहा है। जै म्हारे गुस्सा आ गया होगा, फिर तने बेरा लुगाई भी ताने मार दे हैं, जीण थोड़ी दे अड़ोसण पड़ोसण। माँ इसी कोन्या जिसी तू सोचे है। तने खूब राजी ढाल रखेगी माँ, खूब लाड लड़ाओगी तेरे भी। बेबे, बेरा कोनी, थमने बेरा चाची ताई कोई किसी की ना होती। राखी, मैंने करया था तेरी भाभी धोरे फोन, तेरे भाई ने ठाया था, उसने बात भी करवाई, तो तेरी भाभी नू कहती कि हमने डाला तैयार तो करया था, पर धरना भूल गए दीदी, मैं भेजूं हूँ इब इनके भाई के हाथ। फिर मैंने माँ तै बूझी तो माँ नाट गई कि पीछे तै कोनी लेना। तो इसमें तेरी भाभी की भी गलती कोन्या भाई, कोनी ध्यान रहा। मन्ने तो माँ तै कही भी थी, अक वा एकली लुगाई, उसके जी नै इतने काम हो रहे हैं पहले, ना भी ध्यान रहे। पर राखी, जो चीज जरूरी हो ना, देख, वे तो करनी होया करें बेबे, ना तो इज्जत बेइज्जती का भी तो सवाल हो, तन्ने बेरा है। ये तो है ही बेबे। कोई नहीं, देवी देवता तो माँ किसे धोकण दे है, आड़े अपने धोक मार ले, इसके छापे लगवा दे और फिर लत्ते बदल लेगी। राखी, चिंता ना करिए, हम रहे, हम समझां इन चीजां ने, तेरी कोई गलती कोनी इसमें, तू चिंता ना करे बस, अर रोइए ना और। ठीक है बेबे। हाँ, जा। सुनो के? हाँ। वो प्रिया का चलना था। के बात है? उसके देवर की शादी नहीं है? हाँ। तो उन प्रोग्राम तो छोटा कर रखा था, फिर अपना भी तो फर्ज है, जावां और मुंह दिखाई घाल के आवां छोरी के। मैं के करूँगा, मेरा के काम है? काम तो के होया करे, जाया करें, यो काम सै। और कपड़े भी लेने हैं, साड़ी सूड़ी भी लेऊंगी सारियां के, उनके सासू के भी, उनके सबके कपड़े लेने हैं। चल फिर बाजार में घूमते लिकड़ ले, फिर ले लिए। हाँ, यह चाहूँ थी मैं। तो चल फिर ले। और मुंह दिखाई भी घालनी पड़ेगी। नो, फिर चल बस, सारे काम होंगे। सारे की मानता करनी पड़ेगी आप ही ने। चलो, वो स्याणी है, जो भी काम करना हो देख लिए, तू बता। मैं न्यू सोचूं थी क्यों ब्याह में तो इनका इतना बड़ा प्रोग्राम कोन करया। अच्छा। अगले कोन करया, फिर प्रिया न्यू कहती, "माँ, पाछे ही आ जियो तुम।" चलो, चल पड़ां फिर। हाँ, तो प्रिया टेलीफोन आया था कि? हाँ, फोन आया था ना, पहले भी बात हो रही थी मेरी। अच्छा। वो ब्याह तै पहले बात हुई थी, जिब न्यू कहती, "माँ, ब्याह पाछे आइयो आप।" चल पड़ां तो। तो बोला, फिर हम हाथ काल ब्याह तो हो ही लिया। चलो, ठीक है। ठीक है ना? ठीक है, तो चलो। मैं इतना भीतर ते का सूट साट काढ लूँ। काढ ले। हाँ? काढ ले। ठीक है। बाकी राह में ले लेंगे बाजार में, हैं? तो घर ते सूट काढ लूँ, उसकी सासू का और ससुर के तो घर ते ले लिया, हाँ। ले ले जा। और उन बालकां के बाजार ते ले ले। ले ले, राह में ले लेंगे बाकी। बैठा हो आराम तै, क्या की चिंता ना फिकर ना। के करना है, छोरा ब्याह दिया? ब्याह कोनी छोरा, छोरा तो न्यू कह घरां बिठा दिया उल्टा, तलाक दुआ दे छोरा तै। दिमाग खराब हो रहा है। दिमाग खराब हो रहा तेरा, 2 दिन हो गए मेरा सिर हो रहा पाटण नै। अरे बेहूदी, कल तो ब्याह की ले आए सां, इब तलाक की बात करने लगी, तेरी जबान क्यों नहीं कटती? मेरी जबान क्यों कटे? कटे थारी जबान है। इसे रिश्ते होया करें के? वो 1 किलो लाडू घालण जोगे कोनी होए, डूब गए के जमा, भूखे भी खाती, किमे खाण ना कोन थके उनके। लाडुआं की भूखी मरे के तू? इतनी मिठाई सड़न लाग रही देश में ना की। मेरा तो बेरा ना के के सड़ा है, मेरी छोड़। अरे पागल लुगाई, इसी सुथरी बहू आ रही है। इससे पहले कितने रिश्ते आए थे, कोई हाँ भर गया था के? बावली बात नहीं करया करते। मन्ने ना बेरा रिश्ते आवें थे, कोनी आवें थे। सारी उम्र इसने कौन उठाओ पराओगा उरे तै? सारी उम्र की या तो म्हारे ब्याही गई, हैं? या तो किमे ना ले आओगी सिर तेड़ का। एक सुथनी कोन ले आओगी पहरण, और के ले आओगी या? फिर म्हारे बालक कोनी कमाण लाग रहे? कमाण लाग रहे। आड़े रहेगी तो काम भी करेगी, अपना उढ़ाना पहराना भी आप ही ने पड़ेगा, और कौन देगा? ये ना होया करे बहुआं के। अच्छा। खूब ल्यावें सैं। हाँ, तड़कै बालक होवै छुच्छक ल्यावै, तड़कै ब्याह हो जब भात ल्यावै, ये के ल्या देगी? किमे ना ल्यावै सै। सुनेगी मेरी बात? अगला ब्योंत था वो कर दिया, मन्ने कही थी, माँ, हमने सुखी छोरी चाहिए। तन्ने सुखी छोरी चाहिए, मन्ने कोन चाहिए। तेरे कहे तै क्यों है? हाँ, मेरे कहे तै होगा, रहेगी तो मेरे धोरै, देखूंगी ना कुकर रहेगी। अच्छा। हाँ, इसके पैर टिकण दूंगी जब ना। तू चुपचाप रह जा, मैं जानू, ठीक रहेगी। रह रखी है। हाँ, आज कुलदीप ने आ लेने दे, मैं बात करूँ उससे। आण दे कुलदीप ने। हाँ, दे कुलदीप ने। कुलदीप आली तो भुगत ली थी, वे के न्यारी पिटार ले आई थी। ठीक सै, फिर उनका नू है, लग गया था ढक्कन। अरे आज के जमाने में घर बस जाए वो बहुत है, दहेज के चक्कर में ना पड़े तू, लेन देन के चक्कर में। मेरा माथा खराब ना करे। तू चुपचाप चली जा। ठीक कर रही हूँ मैं। दो चाय की कॉफी बना ले, बना ले। चाय तो बना दूंगी मैं तन्ने डेगचा भर के। हाँ, प्या दी तन्ने चा। प्या दी। कल तो फिर लेके आया छोरा, आज तलाक करवाओ सै। हाँ। हाँ, तू ही देखी थी मन्ने। जब बेरा पाटेगा इसके घरक्यां ने, अक बिठा दी उल्टी। बेरा कोन पाटेगा। हाँ। धक्के काटी जाइए फिर कोर्टां के चक्कर, थाने के। आजकल वो टाइम ना रहे हैं। देख रखे थाने तहसील, और थाने तहसील में आदमी जां, कुतरू कोन जांदे। मन्ने डरावै सै, नू कोन डरदी मैं, समझ गया? और कर दी उनके घर ने फोन, ले जाएंगे अपनी बेटी ने। चुपचाप चली जा, जा भीतर ने। चली जा रखी है, हाँ। चाले हूँ मैं बुला के ने, फोन कर दे इतने। तन्ने क्या डर लागे था? तू तो चली जाए, गाल में घूंघट करके, मैं के जवाब दूंगा लोगां ने? शर्म बाज रही सै। ए भगवान। हाँ बेटी, बना ले। हाँ। लो, मुरमुरे, मुरमुरे करो। खा लो बेटी तुम। खा लो। माँ, बाबू। काका राम राम, काकी राम राम। राम राम चौधरी। राम राम जी, राम राम। अरे मेरी, अरे मेरा बाबू। कैसी है गुड़िया? मैं ठीक हूँ। ठीक है? हाँ। राम राम चौधरी। ठीक है बाबू। देख, काले हो रहे, मैं कहूँ जाड्यां में घाम में मत बिठाया कर बाबू ने। ए, ठीक है बेबे। हाँ। इतनी धोती। ठीक ठाक। तो चारुआं की ल्याई। बैठो, बैठो। बैठ जाओ। आए, म्हारी नई बहू ने तो बुला दे, उस खातर तो आए थे हम। हाँ, हाँ, बुला बेबे, उसे खातर आए हाँ। ब्याह में तो ले बेटी, ले जा। बुला नहीं सके। और बना लेगी, और बना लेगी, पीली, पीली और बना लिया। राम राम। कैसी है बेटा? ठीक हूँ, आप ठीक हो? आए, खूब सुथरी ले आए तुम तो बहू। छोरी है हमारी तो ले। हाँ। और ठीक ठाक रखी? हाँ। जी लग गया बेटा? हाँ। चलो। ब्याह ठीक ठाक होया बेटी? और के बाबू, सारे काम सुथरी ढाल निपट गए, बढ़िया, भगवान का आशीर्वाद था। वो तो होना है था, तेरी जड़ा। ये बेटा साड़ी। बता दो किन्ने की है। ये चार तो थारी एक सी है, चारुआं की। ला, पकड़िए एक बार। ना, आड़े देखी है। ला। अच्छा, ये म्हारी चार सासू बहू की। हाँ, एक और कड़े गई वा। ए यार, ये ले बेटा। और ये है, और ये दो दो तीन तीन जो बांट लियो तम आपस में। राखी है, सिमरन है, ये चार, चार में तो एक सी ले आई। लो, हम तो म्हारी ले लेंगे, ये राखी की तो राखी के हाथ में दो, सुन सामने। ले राखी, ले बेटा। उस तो दिया करे जो उल्टा दे सके, छोड़। किसी बात करो चौधरण तम? हम बेरा जी, ठीक तो छोरी है हमारी, तो छोरी ने तो हम देंगे, हम थोड़ी उल्टे लेवांगे। तो हम छोरी ने दोगे, छोरी भी तो ले आओ अपनी जिठानी के अपना घर तै। के बात होगी? माँ बाप पूरा उल्टा लेण ने कोनी आए, वे तो अपनी खुशी से ले आए हैं। अपनी मर्जी से ले आए हम तो। और फिर आ जाएगा, इनका वाणा होगा किमे, इनका घर तै भी आ जाएगा। ये पछे तो होगी, वो तो आई है छो या। कोनी समझ दे इनमें। कुछ कोनी आंदा। एक सी है सारी ये। कोई ना काकी, जब थमने का आशीर्वाद दे दिया, बस वो ही बहुत है। बेटी, आशीर्वाद तो हमेशा ही रहे माँ बाप का। आ चौधरण, आपने ठीक कोनी करया, छोरी का हाथ में साड़ी खोस ली। ठीक है जी, आपने मान सम्मान कर दिया, वो मेरा काम सै, मन्ने किससे देणी है, के करना सै, आपने दे दी। फिर मत। फिर भी अच्छा ना लाग्या मन्ने। कोई बात ना माँ, हम आपस में बांट के ल्यांगे तीनों जणी, चिंता ना करो। नू कोना कि भाई राखी तै कम देंगे, हम ज्यादा लेंगे, या मैं ज्यादा लूंगी, इन तै कम दूंगी, ऐसा ना करो। हाँ, ठीक है, गल किधर हो, और चाय बनाओ, चलो चाय बना दे। ठीक। के कर रहे हो यहाँ छत पे? के मना कर रहा, बस खड़ा था और के करना होता है। के बात, नाराज से लागो, आप भी मेरे ते नाराज हो के? तो इसमें नाराज होने की बात कौन सी है यार, तन्ने भी देखना चाहिए। इब सारे सुनावे हैं, बुरा तो मन्ने भी लागे है, पर के कह सकूं मैं उन्हें भी। शर्म तो मन्ने भी आवे है, पर के करूं, मन्ने तो ना बेरा के लाया करे, के दिया करे। तो फिर कम से कम तेरे भाई ने, तेरी भाभी ने न्यू तो देखना था, अक भाई हम छोरी ने ब्याहवां हाँ, न्यू तो सै कोनी, तेरी भाभी ब्याही आई होगी, भाज की तो आई ना होगी वा, उसते भी तो उसकी माँ ने किमे दिया होगा। इतनी तो न्यू देख ले कि भाई के छोरी की गोद में देना हुआ है, ठीक है, के भाई डाले डुल्ले में बांधा जाया करे, उनकी कत्ती शर्म भाज रही थी के। ये माँ बाबू तो है ना, जो भाई भाभी ने कर दिया, बहुत है। तो मैं न्यू ना कहता कम सै, पर इब तू है देख ले, भाभी रहे, इनके पीहर तै आवे हैं, तो न्यू देख ले तू के के आवे है। इच्छा तो मेरी भी होगी, अक भाई मैं भी मेरे सासरा में जाऊँ तो इतनी मान बढ़ाई मेरी भी होवे, पर ना। फिर मेरे में कमी थोड़ी ना कोई। मैं तेरे में कमी ना बताता यार, तू समझती क्यां तै कोन्या। अब घर के तन्ने सुनावें ना जब बुरा मन्ने भी लागे है, वा बात ना है यार। इब तू लगा ले, मैं तो किसी ने किमे कहने का भी कोन्या, और कह दूंगा तो फिर न्यू कहने लग जाएंगे, अक हो गया लुगाई का गुलाम। देखो, जो आप कहना चाहो मैं भी समझू हूँ, पर सारी हाण उदास रह जाओ, अच्छा ना लगता मन्ने। तो और करूँ के? नीचे जाऊँ हूँ जब वही बस ले वही बात पावे, के ल्याया, के नहीं ल्याया। माँ बाबू बतलावे तो जब माँ उस बाबू आगे कहे जा है कि या ना ल्याई, वो ना ल्याई। तो बुरा तो मन्ने भी लागता होगा। तन्ने तो चलो ठीक सै, के कह सकूँ हूँ मैं भी। कहे जा है माँ भी सारी हाण, कदे कुछ, कदे कुछ। ये वो प्रिया बेबे के माँ बाबू आए थे, उनके आगे भी किमे किमे कहने लागी माँ। देख, मैं घर के अंत किमे कह कोन्या सकता, पर न्यू है तू तेरे भाई भाभी धोरे तो फोन करके कह सके है कि भाई कम तै कम न्यू तो देख लेते, अक मन्ने ब्याह हो तो सुथरी ढाल कर दे, क्योंकि बार बार ब्याह थोड़ी होया करे। इब तो धक्का ही देना था के उनने? थमने पहले ही बेरा, गरीब ब्योंत है, इसा ही काम है। चल ठीक सै, इब तो हो गया, इब कह भी के सकां हां, कोई ना। प्रिया, बूढ़ी क्यां चिढ़ रही है? क्यां तै के माँ, ब्याह होया, वो गाड़ी तै तारे थे तो गोद भी ना थी पर्स में, अर फिर डाला में भी उनने एक मिठाई का डब्बा ही धरया। बाद में मैंने फोन भी करया था तो उसकी भाभी बोली, हम भूल गए थे, तैयार तो कर रखा था हमने डाला, पर धरना भूल गए थे। वो उस्से बात पर खिज री है, फिर किमे सामान सौदा भी तो ना ल्याई। अर इन बातां की पहले खोल भी होगी थी, मैं तो इसमें राखी अर उसके घर आळां की गलती ना मानती। फिर एक बात, हाँ, तो कित तै दे देंगे बेटा? अर फिर मेरा यो देवर ब्याह जा था किते, इसका छेद देख, हैं, गात देख उसका। ठौड़ ठिकाणा की आगी, वा छोटी बात सै के? और पढ़ी लिखी भी लाग्गै मन्ने तो वो। माँ, पढ़्या लिख्या ना तो इस घर में चाहे लेक्चरर लाग के आ जाओ, तो भी के घर तै बाहर लिकड़न दे? पढ़ाई लिखाई तो गई आई छोड़। वो देखे ना। मतलब इनका तो भर दो, हैं? मतलब अगले का न्यू कोनी देखे भी ब्योंत के सै, हैं? और कमाणिया कौन सै, माँ बाप इसके सै कोनी। कि मैं थारे आगे जिक्र करूँ। माँ कहण लाग रही थी बाबू तै, अक मन्ने तो या रिश्तेदारी राखणी ए कोन्या, तलाक करवा छोरे का। तलाक? हाँ, ये चार दिन ब्याह ने कोनी होए, इस बुड्ढी का पांतळ के आ रहा है, के चाहवै या? बस माँ। या तो एक किस्म तै बेचे है बेटा ने। ट्रक भर के दे दे ना, तो या है ना, चूं भी कर दे, फिर सिमरन तो मन्ने कह दे रही ले। इनका फोफा हमने भर राख्या है, जब चूं भी कर दी हो तो कदे जे करे हो सै। माँ, हम तो दोनों देराणी जिठाणी टेंशन में थे ब्याह तै पहले, नू सोचां थे अक वा बिन माँ की बेटी आओगी, कदे बहुआं का म्हारा लाड ना बट जा, कदे म्हारे पर तो ध्यान हटा के अर माँ सारा लाड उस्से तै दिखाण लाग जा, पर माँ ने तो न्यारे रंग दिखा दिए। लाड सै इनका धन है, अर उन कोनी करा थारे लाड, नू सोच दियो तू। सिर्फ धन बोला है बेटी, इनका फोफा भरी जा, जे चूं भी कर दियो क्यां चीज ने भी। परवीन भी इसा कामल कोन्या, ना तो लुगाई ने कोई किम्मे कह लो सासरे में, आदमी तसल्ली दे दे ना, राजी बोल ले, तो सारी बात भूल जाए लुगाई। तो कह्या नी करें के बछरुआ तो खुट्टा के ताण कूदेगा, यो खुट्टा ए कमजोर होगा तो बछरुआ तो भाज जाएगा बेटी। माँ, कुछ ना, मन्ने बेरा आज वा कती जी का ताण आ रही है, और आज वा तोड़ की बात करेगी, डटा ना जा रहा उस पे, उबाळा आ रहा है उसमें कसूता। तो तू भी जावे ना माँ, आज आड़े ही डट तू। ठीक सै ले बेटी, ताला बंद करके आए थे घर का। फिर तो माँ कोई बात ना, सीसीटीवी लाग रहे, अड़ोसी पड़ोसी सारे बढ़िया अपने। ना तो एक काम कर ले, तेरे बाबू ने भेज देंगे, मैं कह दूंगी तड़कै आ जाएंगी मैं। ठीक सै, तो बाबू ने भेज दे, तेरा उरे डटना जरूरी है माँ। ठीक सै। ले, चलो रोटियां का करां, चल। चलो, चलो, और के खामखा फिर चिढ़ जाएगी और भी। अक ऊपर लेके बैठ गई अपनी माँ ने, बेरा ना के सिखांदी होगी। तो चौधरी साहब, सारा कुणबा ठीक सै? ओ, सब मौज है चौधरी साहब। चलो, बहुत बढ़िया है। बस मौज है भगवान की। दर्शन दिए, इसके लिए धन्यवाद हाँ जी, आपका। बहुत बढ़िया दर्शन। और आज तो रुक के जाओ। ना, घर में कोई कोनी, घर सूना सै। राम राम जी। राम राम जी। मैं न्यू ए कहूँ थी आपने, घरां चले जाओ, मैं तो डटूंगी आज। आज डटेगी तो? हाँ, डटूंगी। प्रिया न्यू कह, माँ, तू तो रुक जा और बाबू ने भेज दे। अच्छा। चौधरी, किसी बात करने लाग रही हो? तू तो चौधरी के लिए बतलाई जाएगी। मेरा भी जी लाग रहा है, चौधरी आज रुक जाए, मैं पहले ही कहूँ था। काम है जी, ना तो डट जान दे ये भी, और घर सूना है फिर। सूना है, कोई कोनी घर में। कितने कागले कोनी बड़े घर में, तोड़े पाओगे। कागले की बात कोनी होया करे जी। बतलाई जाइए। चौधरी के लिए के बतलाऊंगा, अपनी तो अलग बात सै, सौ बतलावां दुख सुख की। अच्छा। इसके लिए तो तेरी चौधरी बतलाओगी। कोई ना, फिर भेज दूंगी, चक्कर मार जाएंगे, ठीक सै ना? न्यू कर लियो, हाँ। स्पेशल आ जियो। और के? स्पेशल आऊंगा एक दिन में। फिर बैठ के घुट्टी छुट्टी मारां, बतलावां दुख सुख। हाँ, मेन बात तो या ही थी थारी, और बतलाना थोड़ी था। हाँ। ना, वो करे सै, यो किसी घुट्टी छुट्टी मारा ना, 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 ना। तने देख लिए पिंदे। चलो, कोई ना, ठीक है फिर, हैं? ठीक सै, फिर मैं चला जाऊंगा मैं। हाँ, चले जाओ, ठीक है। ठीक है। चले जाइए, कोई बात ना, 2 मिनट मेरी तो सुन जाओ। हाँ। 2 दिन तो नहीं करी जाएगी, एक दिन गप्पा मार के आ जियो। ठीक सै। जाना पड़ेगा घर में, काम, कई काम सै घर में। बैठे ना, बोले ना, बतलाए ना, ब्याह में भी नुए भागते हैं रे। स्पेशल आवांगे और फिर रुकांगे। और के? हैं? वाह बात है, बेटा बेटी दे दी ना, फराम ना, फिर रात अपनी होगी। ठीक सै। हैं? ठीक सै, आ जाओ। हाँ, चलो। के करण लाग रही हो? कुछ ना माँ, संगवाऊं, सारी रसोई खराब हो रही है, बिखरी पड़ी वा तो मन्ने भी दिखे खराब हो रही है। तू के चाह है कि मैं फटाफट काम कर कर मेरी सासू का मन जीत लूंगी? कदे ना जीत सका तू। तो माँ, घर का काम मैं तो करूँ, आपने तो राजी होना चाहिए। कर रखा घर का काम, तेरे भाई भाभी धोरे फोन कर दे, our new कह मन्ने तलाक चाहिए। किसी बात करो माँ? ठीक करूँ बात, जिसी मन्ने करनी चाहिए। पर माँ, मैं तलाक ना लेऊं, आप ज्यूकर राखोगे मैं नुए रह लूंगी। तू तो रह लेवेगी, तन्ने कमी के सै उरे रहण में? जोर तो मन्ने आ सै ना, उरे तै खुआओ, उरे तै पिराओ, उरे तै उढ़ाओ, हैं? तो मैं याड़े रहूंगी तो याड़े पहरूंगी, ओढ़ूंगी। याड़ा कोनी रहना, थारे घर क्यां ने फोन करे अर जांदी रह उरे तै। माँ, मैं तलाक ना लेऊं। थारा घर ने तू ना फोन करे, याड़ा मैं ना रहण दूं। फिर सोच ले के करना है इतना। ठीक सै माँ, तलाक मैं भी ना लेऊं। अगर थम नुए चाहो ना, तो मैं इस घर तै चली जाऊंगी, पर तलाक ना लेऊं माँ मैं। चली जा फिर, देर भी क्यों करे सै? जा, बस लिकड़ जाएगी, तावली जा। सुणदा कोनी, तो बैरी हो जा। इतनी बड़ी चौधरण ना बने तू। घर की कुंजी ताली दे रखी, इसका मतलब थोड़ी किमे भी करेगी। कौन सा गलत कर दिया? ठीक करूँ हूँ। के ठीक करा है? क्यों? क्यों क्या होती? बोलता कोनी भाई, चुप बैठा है तू। बोलूं के? इन्ने शर्म कोनी आवे, पिक्चर मुंह करे बैठा। यो है ना बोलता है, घर उजड़न ला रहा, मैं के बोलूं? तो मैं के बोलूं? उसने 2 दिन होए हैं आई ने, उसकी खातर मैं माँ की बात कोन मानूं के? जायज बात मान्या करे है, किम्मे हो गया भाई मानेगा के? जायज बात, माँ भी जायज करती होगी किम्मे। अरे काग लाओगी इसे तेल गेर के, फिर खड़ा देखेगा? प्रवीण भाई, माना हाँ, भाभी ने आई ने 2 दिन होए हैं, पर जिंदगी तो उसे गेला बीतेगी भाई। जितनी माँ की माननी उतनी माँ की मान, भाभी की भी तो मान ले, भाभी का कौन देखेगी तू? तो माँ की मानने लाग रहा, माँ न्यू कहे तलाक ले ले, तो तलाक लेने तो लाग रहा हूँ। पर मैं तलाक देऊं कोनी, और मैं अपने घरां जाऊं, उरा उल्टी भी ना हूँ, पर तलाक ना देऊं मैं। देख ले लुगाई, तेरा एक फैसला है ना, दो दो बालकां की जिंदगी खराब करने लाग रहा है। दो दो की नहीं, जिंदगी औरां की भी खराब करेगी या। और फैसला यो एक नहीं, फैसले तो और भी लेने पड़ेंगे माँ थमने। ठीक है मेरी बेटी, तलाक मैं प्रिया का भी कराऊंगी। और फिर प्रिया का तलाक हो जाएगा, फिर तलाक तो मेरा भी होना है। के कहण लाग रहे चौधरण, ये तो ठीक ठाक रहा, इनकी तो कोई टेंशन ही कोनी मने। ठीक ठाक तो इब तक थे माँ, पर इब जब प्रिया तलाक ले लेगी तो मन्ने भी तलाक लेना पड़ेगा, क्योंकि इब तक जो भी लेना देना था वा प्रिया की माँ करा करती मेरा। और फिर मेरे घर का इतना ब्योंत कोना जो वे थारा भोबा भर दे। ठीक है या बात, जब लेना देना पे बहू राजी राखी जा है, तो यो तो कदे ना कदे बंद होना है माँ। सारी उम्र माँ बाप थोड़ी बैठे रहेंगे म्हारे, जो सारी उम्र दिए जाओगे। इससे बढ़िया इब्बे लिकड़ जावां हाँ, दूसरा घर तो टोह देगी मेरी माँ सुथरा, कोनी रहना हमने भी। यार हम भी लिकड़ जावां बेटा, रह लेगी ढूंढ में एकली। वो तो तमने सोचना चौधरी आड़े, के करना के नहीं। इसका भरता है कोनी। इब तक मेरी माँ ने सिमरन का करया खूब बढ़िया, राखी का भी कर सके थी, इसका भी लुक छुप के सारा लेना देना कर देती खुद, पर नू कब तक चालेगा? थारे भी तो अक्कल लागनी जरूरी है, नू तो थारे समझ में ना आती कदे। माँ, के दिक्कत आ रही है? सब जाएंगे तो मौज से। तो क्यों ये दो चार साड़ी सूटां में गोड्डे गेर रखे तन्ने? भाई, दिक्कत तो किमे कोनी आ रही, बराबर ये तो दिखाना भी पड़ा, म्हारी बहू यो ले आई, यो थारा, यो म्हारा, यो थारी बहू का, दिखाना पड़ा है। घर तक कितना क देवे है। ये तीनों बहू चली जाएंगी ना, जिब दिखा दी कौन बन सबके में लेना देना, कोई बात कोनी। ठीक है चौधरी, नू के देखे नीचे ने। ठीक सै जी, मेरी गलती होगी, कोई ना, भूल का थप्पड़ लाग गया मेरा। अरे मेरा अक्कल आ गई, किसे ने कोन जाना बेटी, मैं कदे किमे कोन कहूँ तमने। चलो भीतर। असलियत में थारे छोरी कोनी, छोरी और ना बेरा लाग जा रे। कोई नहीं जी, आपने आँख खोल दी मेरी। हाथ ना जोड़ो मेरे आगे, फिर भी हम छोरी आले हाँ। कोई बात नहीं जी, थारा बड़प्पन है, शिक्षा दी मेरे ते। चलो बेटी। बहुत जल्दी सुधर गई, ये बात है। चलो। जाओ, जाओ, चल जाओ अंदर।